तो संगवारी हो, मैं आए हूँ ठकुराइन टोला, आए हूँ संगवारी हो घूमे बर। आप मन ला मैं ये दर्शन करात हूँ संगवारी हो ठकुराइन टोला के। संगवारी, जम्मो झन के स्वागत हे आज के ब्लॉग में। संगवारी हो, आज आए हवं मैं हा ठकुराइन टोला। ये देखो संगवारी हो, ये टोला घाट के शिव जी हे जो बहुत ही सुंदर हे और हमर सामने में कान्हा जी तको हे संगवारी हो। ये देखो, बहुत अच्छा लगत हे और यहाँ बहुत ज़्यादा भीड़ हवय, काबर कि अभी लक्ष्मण झूला अभी बनत हे संगवारी हो और बहुत झन लइका मन सब छुट्टी हे करके घूमे ला घलो आ हे। शीतकालीन छुट्टी हे करके सब घूमे ला आ हे संगवारी हो यहाँ। कान्हा जी और ये नंदी महाराज जी हमर। बाहर के नजारा। चलो संगवारी हो, ऊपर की तरफ चलबो। अब नीचे के दर्शन हो चुके हे, त ये आ गेन हमन ऊपर में संगवारी हो। ये देखो गुरुदेव बैठे हुए और यहाँ पे नाम घलो लिखा हे भाई। अउ एती बर आओ दिखलात हूँ आप मन ला, राम लक्ष्मण सीता माता के मंदिर हे ऊपर में, राम लक्ष्मण सीता माता के मंदिर रखे हे। और देखो संगवारी, बहुत सुंदर हे ठकुराइन टोला, हमन घूमे ला आए रहेन यहाँ। और यहाँ पे और मंदिर हे दो ठो, दो तीन ठो रहिस हे संगवारी हो। देखो, और लक्ष्मण झूला भी बनत हे संगवारी हो, नया बनत हे, बहुत अच्छा बनत हे और बहुत लंबा हे संगवारी हो। महादेव घाट से भी यहाँ के बड़े हे ठकुराइन टोला का। और ये देखो, बीचों बीच नदी हे, नदी के बीचों बीच नंदी महाराज जी बैठे हे संगवारी हो, विराजमान हुए हे। और ये देखा तो अभी तो आदमी मन ह कम आए हे, पानी कम हे तेकर वजह से। और पानी ह जब ज्यादा हो जाथे ना संगवारी हो, तो इतना भीड़, इतना भीड़ कि बाप रे, आ हा हा हा, पूछो ही मत। काबर कि यहाँ नाव तको चलथे संगवारी हो। पहली नाव नहीं चलत रहिस हे, अब तो बोटिंग भी होथे, नाव चलथे और नाव के सहारा आथन जाथन। चलो संगवारी हो, नीचे आ जाथन और नीचे आए के बाद देखिन बहुत सुंदर से हमन ह थोड़ा देर बैठे रहेन संगवारी हो, 5 मिनट ये जगह, ताकि अच्छा लगे ऐसे करके। और वहाँ से मंदिर से उठ के सीधा हमन ह बोटिंग करे के सोचेन, तो बोटिंग तको करेन संगवारी हो। ये देखो, नाव के मजा लेत हन अभी, काबर कि पानी एक तरफ भरे रहिस हे और एक तरफ नहीं भरे रहिस हे, तो आधा बांध ला बांधे नहीं रहिस हे संगवारी हो पानी में। तो उसी तरह से ना पानी ला आधा बांधे रहिस, तो वही में हमन बोटिंग करे हन। ये देखो, मैं पहली बार बैठे हूँ भाई, फर्स्ट टाइम मैं बैठे हूँ, काबर कि मैं नाव में कभी बैठे नहीं रहे हूँ। और मोर बहुत अच्छा लगिस हे जब मैं नाव में बैठे हूँ, तब पहली बार बैठे हूँ भाई। मैं ठकुराइन टोला में नाव में बोटिंग करे हूँ, मोर बहुत अच्छा लगिस हे। आप मन ह नाव बैठे हो कि नहीं बैठे हो, कमेंट करके बताहू भाई। और मैं गे रहे हूँ ठकुराइन टोला, तो भैया भाभी के साथ गे रहे हूँ। हमन ह मंदिर ला देखे नहीं हन, ऐसे करके ना मंदिर गे रहेन देखे बर, फिर ओकर बाद देखे गेन तो बहुत अच्छा लगिस हे, फर्स्ट टाइम गेन ते। और मौका मिलही ना संगवारी हो तो दोबारा घलो जाबो हमन ह, पानी भरही ना, थोड़ा बहुत एदे सूखा सूखा हे ना ये जगह, तो पानी वानी भरही ना संगवारी हो तो अउ आएंगे हमन ह दोबारा, काबर कि बहुत अच्छा लगिस हमन ला मंदिर ह। और लक्ष्मण झूला बहुत बड़े बने हे, बहुत अच्छा लगिस हे वह बड़े बने ते। और अभी तो ये बंद हे लक्ष्मण झूला ह, जब खुलही तब हमन जाबो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।